जयदेव कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। का मामला? एक मामला रहिस हे, सुब्रत यादव करके बुजुर्ग व्यक्ति हे, ओकर लगभग 6-7 महीना पहले ओकर दुर्घटना में ओकर एंकल के हड्डी टूट गे रहिस हे। वो वैसी कोई ओकर सहायता न करने वाले के वजह से या कोई ओला हॉस्पिटल तक न लाके इलाज कराने के वजह से वो घर में ही तड़पत रहिस हे। ओकर जानकारी हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला सचिव एलेक्स टोप्पो जी ला पता चलिस। वो तत्काल ओला उठा के नजदीकी गीता देवी मेमोरियल हॉस्पिटल हे, जे क्षेत्र में हमसे जुड़ के बुता करत हे, अउ छत्तीसगढ़िया मन के अउ क्षेत्र के जो कोरबा जिला के वासी मन हे, ओमन के लिए इलाज करे बर तत्पर हे। उनके सहयोग करने के लिए हमन ला एक बेहतर हमन ला सहयोग के एक आश्वासन दे रहिस हे। वहाँ तत्काल वो मरीज ला लाया गिस, वहाँ तत्काल ओला संज्ञान में लेते हुए हॉस्पिटल द्वारा ओकर इलाज किया गिस, ओकर ऑपरेशन किया गिस।